नमस्कार, जोहार। आज हमारे बीच में एक जन ऐसा अतिथि उपस्थित है जो समाज से भी तो हका ही, लेकिन आने वाला दिन कर, आने वाला जनरेशन कर राजनीति कर उभरता हुआ सितारा हका। हमरे के बीच में उपस्थित है दिनेश टोपो जी, जेके सुमित के नाम से भी हमरे में जानिला। जोहार, रोरे के स्वागत है हमरे के इस मंच में। बीते दिन में हमरे के कुछ जानकारी मिलक जे ऑल इंडिया तृणमूल कांग्रेस कर नागराकाटा से रोरे के एसटी सेल कर वाइस प्रेसिडेंट कर रूप में रोरे के मनोनीत करल जाए, चुनल जाए। तो रोरे एसटी सेल के लेके कितना उम्मीद है रोरे के और का का स्ट्रेटेजी बनाई, हमें जानी चाहिए। सबको से पहले तो जोहार, नमस्कार और मैं और एक बार जोहार, नमस्कार। हमिंगर माननीय मुख्यमंत्री और साथ ही हमिंगर अभिषेक बनर्जी के धन्यवाद ज्ञापन करते हुए, कल रात के एस टी सेल कर घोषणा तो होलक, मैं फेसबुक के माध्यम से जाने के पारलो और जाने कर बाद में मैं स्टडी करे के चालू कर लो। स्टडी करे कर लगिन काले कि आज मोके नगराकटा ब्लॉक कर वाइस प्रेसिडेंट बनाना है, तो आवे के दिन कर लगिन कुछ ना कुछ तो करे के पड़ी, कोनो ना कोनो सोच के ही दे है। सहे लगिन मैं रात के स्टडी कर लो। स्टडी करे के बाद में मैं देख लो, आज नागराकाटा एस टी कंस्टिट्यूंसी के, नागराकाटा एस टी बेल्ट है के, लेकिन आज हिने हुने करके देखल से नागराकाटा कर आदमी ही वंचित हैं। मतलब मोर हिसाब से, मतलब जे सुख सुविधा पावे के चाहिए, उ सुख सुविधा तो नहीं मिलत है। अब रौरे देखे के सकीला, नगराकटा में एस टी स्कूल है, नगराकटा में नर्मदा एक ठो स्कूल है, नगराकटा में एकलव्य मॉडल इंग्लिश स्कूल है। रौरे देखे के सकबा, आज नगराकटा में एक ठो इतना बड़का दुई ठो स्कूल होवे कर बावजूद भी नगराकटा में नगराकटा का आदमी ही एडमिशन नहीं पावे ना। लेकिन मोए रात में जखन मैं स्टडी करे के चालू कर लो, स्टडी करके देख लो, तो मैं अपन मतलब सोच के देख लो कि इकर लगिन कुछ ना कुछ सोच विचार ठो रखे के पड़ी। आज जब इतना बड़का प्लेटफॉर्म मौके दे है, तो आवे के दिन में मैं नगराकटा कर जे वासी मन है, जे मने एस टी कैटेगरी कर है, से मंगर लगिन मैं कोनो ना कोनो एक ठो अच्छा करे कर लगिन सोच हूँ। देखा, एसटी सेल, ओबीसी सेल अलग अलग है, हमरे में जाने, लेकिन एसटी सेल ही काले? सबे तो तृणमूल कांग्रेस है, तो तृणमूल कांग्रेस सबे को अगर जे देवी तो देवी, लेकिन एसटी सेल अलग से होए कर का कारण है? आज तोरे देखा, हमिन बेसी दूर में नखे, हमिन कर हिने पड़ोसी आसाम, आसाम में रौरे देखे सकला कि हुआ जे मन भी एस टी में नकाय, से मन के एस टी कर गिनती में गिनती मतलब देखले नहीं जाएला। लेकिन आज हमिन ओहे मन कर कैटेगरी, ओहे मन कर कास्ट में है, फिर भी आज हमिन कर माननीय मुख्यमंत्री हमिन के एस टी ही की गई कि इतना बेनिफिट और इतना सुख सुविधा तो देवत है। हमिन अपन जे भी समाज है या फिर जे भी एस टी कैटेगरी में आवे ना, से मन के रोरे पूछे सकबा या न्यूज के माध्यम से जाने सकबा कि उमन का का सुख सुविधा पावे ना। लेकिन आज मैं बताए चाहो ना, आवे वाला दिन में इलेक्शन है, सेहे लगिन हमिंगर माननीय मुख्यमंत्री के मैं धन्यवाद देवन, जे कि हमिंगर एस टी मंगर लगिन इतना कुछ करते हुए भी हमिंगर अधि मने थोड़े कुन इलेक्शन आवे नाले भटक जाए ना। तो मैं न्यूज के माध्यम से बताए चाहो ना कि आवे वाला दिन में जो इलेक्शन आवत है, से बेरा किंतु हमिंगर लगिन माननीय मुख्यमंत्री एस टी मंगर लगिन का का सुख सुविधा दे है, से मंग के हमिंग के ध्यान में राख के आवे वाला दिन में हमिंग के माननीय मुख्यमंत्री के और एक ठो गिफ्ट कर तौर पे हमिंग के जितवाए के और एक बार मुख्यमंत्री बनाएगा है। रोरे के धन्यवाद हमरे कर मंच में बने कर लेकिन और हमरे कामना करीला जे जिस प्रकार से रोरे के जे पद देवल जाए और हमरे आशा करीला जे आने वाला दिन में जे एसटी सेल में रहते हुए रोरे जरूर जे जे कहली एखन नागराकटा कर लेकिन तो कम से कम एक काम जरूर करब।